हलो हरियूं तकूल और तुम्हारी जो दिया नहीं

माहरूं तेजस्वी आवाण मन्नि कंदन नीश्चय करशे तकाण ठाता मोटो ना कदी आवे हाथे ए करू घात हम जो लागे भीती ते देव समर्थ कोई नकी रक्षे एने जान चाल बुद्धि न मरी देती निश्चय मान स्वर्ग मृत्यु पाता बड़ियो कोई न ए देखाए तत्सम आहा न विष्णु ए होत अन्य जो निश्चय मम माया आजान करत पराभव हनु माटे हरी ए मान

कृपा तारी तके सामे कोण प्रमाण विष्णुवा कर प्रतिपालन माणोर करी हस्त हस्तगत बाल आ सफड यस्न कर ए प्यास छोड़ी ही हाँ लाग शोध तो जान तपू क्यार थे माहवे करकू बेख्षण मान। शक्य काई न जान गणून कोई ने पछी धामा प्रसन्न मान वै कुंठा दिप वीष्णु जे प्रलये ते ने ते नित्रारूपे तू ग्रसे कोण अन्य त्याए अन्नो विण हूँ वही पामू निश दिन कष्ट

का गृह मही बैठो सुगुप्त जान सिद्धि बड़े दैते ये जाने कोई न मान लहे दत्त पढ़ना वे निज लीला थी ए मान मंत्र ने आप ने अंत साक्षी थे यमस्मरणे टे

तू जान करवा हरण कुमार बैठो अंदर मान कहे स्वगत मोहिनी बड़े आवे अंदर ए जपी शीघ्र प्रस्वापिनी उड़ू सहुते नानी ने पण मोहमा नाखे सत्वर जे हे देवी प्रस्वापिनी हातु प्रसन्नते उंगे मृतवत आबधा सत्वर माडी ए प्रातह काल थता लगी नाख मोह ना देखे कोई मने हेम सर्व आजान पड़ो गाढ़ निद्रा मही आसुर्योदय मान प्रभाति पूर्ववत जगाण सहुने ए, जपता ए वो मन्त्र त्यां उंगे सगणाते धन्य शक्ति ए मन्त्र नी पढ़्या प्रेत वच्चान उंग मा सर्व ए ठयो तूष्ट खलमान आनन्दे निज रूप थी थाई प्रगट त्यां

तपो यज्ञ व्रत आदि थी पाम्यो नृप सुत ए काल माहरो ए न की बचता निसंदेह अरिष्ट मारो टाड़वा मानी वचन प्रमाण मास एह नूराधिने लाव भक्षवा जान सुनी वचन भार्या वजे कामारो आए दात निर्याजी कयो शत्रु एके करो साहस नाथ सुजान शिशु हस्त्या वदे दैत्य तारो हि बोधन कामो ए निर्म्यो देवो ए अन्त

मान ब्रह्म असत्याय नय भास निश्चयते आत्माए नहीं ग्राह्य आजमत ए गृह प्रिय जान प्रेष देह आत्मा नी एज सुनिश्चित मान

सौंपी दासी ने कहे हणी रांधवा ते देरी ए मम कंठनो दासी जान सुजान करी पाक एनो स्वयं लाव शीघ्र तू मान करशे ना तो ए हनो राक्षसेंद्र रहशे नाडर मृत्युनो थशे अमर पति ते एम कही दासी करे सोपी बाळक जान गुंथाई कार्यांतरे दैत्य स्त्री ए मान जे जे नु मृत्यु लख्यु हाय अन्य थाके ना जाने मूरख रमे नश्वर देहे

थी तो मर न थे शस्त्र धार भागी गई थो सुद निराश लई अन्य मारे फरी बमणा झोरे खा शब्द करी दिहा भागे शस्त्रो जान हसे बाल आनंद थी दूजे पण मान दिखाई ना चक्र ए परे अदृश्य ए करे यत्न परी परी सूद निरर्थक ते जोई खेल ए बेउ त्या छाया तु विस्मित जान बोले दासी सूद हे मा कर प्रहार मान रक्षे एने निश्चय कोई देव समर्थ कोनो सुत आको लहे का मारे तू व्यर्थ दैव प्रबल आनून की माटे आने एम जोई अंतर माहरू सहाय दयाद्रते करिए रक्षण ए हनु को जाने का हुंड घात करावे ए हनु भरे वृथा अग कुंड राज चिन्ह थी युक्त ए भात सुभाग्य जान कौन अधम एने हणे रत्नूपम ए मान मा साहस कर सूर

मरेन शस्त्रे न रक्षित दैवे मान जो तूट्यू आ शास्त्र पर खाय नवा पूरो वच कवच ए पर न की चाले ते मन जो दैव पाशरू जे हनु रक्षे तेने कर्म कुमारे एने पछी करे देव या छर्म सपडाई आपत मही दावा नडमाए घेराए वावन मही इंस्र पशूती ते कोई रक्षक देव जो मरे न कदिये ते शस्त्राज्ञादिक सर्वथा पराजिते देव सखाजे नो हणे तेने कोण प्रमाण रक्षे सङ्कट मा सदा देव कही मुके तिहा शस्त्र बाजुए ते जोई सैरंद्री वे करवू आगण के शांत मनता हरू बाकी पुण्य प्रमाण जानता हरू नीशय, वचन मारू मान लय सुरक्षित एहने जइए बीजे आविए जाने कोई न जे भले तन्तु ए कोई नो रक्ष एह प्राण सुनि वचन एवातिहा जे मामति जयनि दत्त कृपाए ते अन्तर्यामे त्रिशे रक्षे स्वभक्तते ले राज ए सत्वर जान, मुकी द्वारमा आव्या मारि मृग शिशु माधी सत्वरवा दैत्य विश्वासे त सुतेह माने कृतार्थ आपने मूढ रुष्ट तर एह कहे मास मत बैरी नो खाधू आ मैं जान टू मौत मारू थयो चिरंजीव हूँ मान भमे मौत शिर पर सदा तो मूरख एम मारे शेखी को कदी मृत जी देखे संताए पाताल मा लोह दुर्ग मा जार तोए मौत टले नहीं हाय विलंबन मान रमे हुंड स्वप्ने अही बाड़क निर्भय त्याई रमे वशिष्ठ द्वार मा तड़ियो देव शोक्यां

पड़े खबर न काइए जो ध्याने ते ज्ञानी श्रेष्ठ वशिष्ठ ए एम कही ने जान जानी सगड़ो ध्यान थी बोले प्रगट सुजान आयु राज सुत आनकी दत्त कृपा फल है राणीन्दुमती तणा जन्यो उदरे ते शुक्रान्ति वासी अहा कुण्डा सर्जे जान आण्यो तेणे भाक्षवा मानि निजान्तक मान आव्यो दैवे ए इहा रत्नोपम साक्षात् वदन चंद्र समशूदिसे नेत्र दिव्य वरजात राज लक्ष्मयुत के दि से देव गर्भ समझान जाने अब घड़ी अनुपम केव दत्त जा परमात्मा श्रुति गे को मारे एने तिहा ठाशे न अजे मारी सत्वर दैत्य ने कर संकट दूर ठाशे चक्रवर्ती न सोमवंश नूनू एम सुमन वर्षा वागे स्वर्ग मा गाय थया रुष्ट रुष्टि गणसहो आपे आशिष ए संकट धकी दीवा रात्र प्रमाण दुष्टि ग्रह भूतादि थी रक्षो दत्त सुजान मंत्र विभूति कपाड़वा एम कही ने एह सर्व लगाड़े प्रेम थी ऋषि मुनि पावन देह नेह उच्च की एह ने एहने आपे वशिष्ठ एम अरुंधति ना कर मही थई रुष्ट सती बालक हाथ मा स्रवे दुख निधार अरुंधति ना तन थकी तक्षण त्या निर्धार अगाद लीला त्रीशनी सर्वात माजे जान रही वेगलो खेल आ खेले नाना ना मान पोते सर्वदा जगत्यञ्च आ स्वेच्छाय प्रेरे स्वयं सदा निर्लेपते नामकरणविधिवत् करे प्रेमे जान कहे नहन हन् दर्शे निश्चय मान क्ष सर्वदा रहशे उद्यत निश्चय एम आते आशिष तिहा आपे मुनिवर एह ए मा भीताविच कण्ठ मा समन्त प्रणव आदिमा अन्तमा नम तेज प्रमान चतुर्थ्यंत्वच मालकि धत्तात्रे सुजान <Sessizata> द्रग बाधा दिक टाणवा आधि व्याधि पणते <Sessizata> बांधी ताविज मोहती करि सुरक्षण एम पति पत्नी आनन्द छी अउरस सुत्वत जान लालन पालन स्नेह करे अहो निशमान रड़ता क्षण दौड़े सती गाई गीत सुजान राखे छानो एहने करावी निसन पान मुखी समाधि बाजुए तेम मुनीश्वर संभाले नृपपुत्र ने सेहे वशिष्ठ अरुन्धति ने मा कहे तातऋषिरे वधे राजसुत ए सदा निर्दोष एकालमुनिवर् करे उपनयनादिकजा आपे सम्यक् ज्ञान चार वेद षट्शास्त्रे पुराण सगणाते शिखो नृपसुत ए थयो न्याय संपन्न राजनीति इतिहासने शिख्यो प्रजारञ्जन् सेवे मुनिने आदरे नहु सुशिष्यवतते मनवचनने कर्मकी रेच्छा मुनिवर एम। अस्त्र रहस्य बधू तरवांग कूल गुरु कुपाथी एम ए राज पूद्र त्या कूल सूम एम ए सूर्य वन्षि गुरु पाथी कैवाद ना जोई सुत जागता करे करुण कल्पान अलख निरंजन ने कहे आगण वर्णन एह सुने रंग जो भाव की पामे मुक्ति सहे

आत्मविश्वास वाला बनो सत्संगी बनो दिव्य जीवन जीवनार बनो बधाई ने अभय आपी बधी रीते सुखी थाव। ओम शांति शांति शांति